दीदी, 2 दिन हो गए दीदी, हमर घर पैसा कौड़ी नहीं हो, मोर घर चूल्हा नहीं जले हो, मोर लइका मन भूख मरत हे, दे ना पैसा होही त हो। तुम्हार घर में सही कुछ नहीं हेवय, चावल वावल कुछ नहीं हेवय। त पहली नहीं बता रहिते, मैं लइका मन ला रांध के खवा दे रहितेंव। मोर रहते त का चिंता करथस भाई, रुकबे मैं लावत हंव, पहली बताए त मैं रांध। हाँ दीदी, सही में नहीं हे वो दीदी। ले ला। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। मतलब वो अलग ही लेवल का बंदा था। रुक। महतारी हो भाई। आ ले। जा ले ले, कुछ सामान सब, राशन पानी, सब्जी भाजी सब ले ले, लइका मन कपड़ा धोवा ले लेबे। अउ दीदी, एमा पैसा बचही, तेखर ओ एको ठो मॉल ला खरीद लूहूँ का, सिटी मॉल हे, अउ का का मॉल हे, तेला एको ठो ला खरीद लूहूँ। अब बोल। चैनल को सब्सक्राइब करो पहले, हाँ जल्दी करो।